संत लूकास कर अनुसार आज कर पवित्र सुसमाचार अध्याय 14 वचन संख्या 25 से 37 तक। यीशु संग एक ठू बड़का आदमी झुड़ जात रहे। उ उलट के उमन के कहलाए, अगर केहू मोर ठिन आवेल और अपन आयो आबा स्त्री संतान भाई बहन और इतना तक कि अपन जीवन के बैर नहीं करेल तो ऊ मोर चेला होवे नहीं पारेल। जे अपन क्रूस उठाए के मौके नहीं गुड़ियाएल से मोर चेला होवे नहीं पारेल। तोहर माझे कौन हर इसन होई जे माठ बनवाए खोजेल और पहले बैठ के खर्चा कर हिसाब किताब नहीं करेल और ई नहीं देखेल कि का उके पूरा करे के ले उकर ठिन मोट पैसा आहे कि नखे। कहो इसन ना हो कि नेव देवल पाछे उ उके पूरा करे नी पारी और देखैया मन इसन कह के उकर हंसी उड़ाए लगबे। ई आदमी बनाए तो शुरू करलक मगर सिरायक नी पारलक। चाहे कौन राजा इसन होई जे दोसर राजा संग लड़ाई करे जाई और पहले बैठ के ई सोच विचार नहीं करी कि जे राजा 20,000 के फौज ले के उकर ऊपरे लड़ाई करे आवत है, का उ 10,000 के फौज ले के उकर सामना करे पारी की? अगर उ सामना करे नहीं पारेल तो दोसर राजा के दूर है रह तक उ हाल देवैया मन के भेज के मेल करेक लगिन अर्जी करी। एहे लेके तोहर में से जे केहू अपन सोप कोनो के छोड़ नी देवेल से मोर चेला हुए नी पारेल।